अवाजी समातुन ताई रेडियो वॉइस ऑफ सिंध लंदन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंदन पारां इमदाद अली ओडो अवां खे अॼोके प्रोग्राम में भली कार चवां थो। सामाईन, अॼु 7 मई सिंध हिंद ऐं सिंधी ॿोली जे सचे आशिक़ मान वारे कीरत बाबाणी जे विछोड़ीअ जो ॾींहुं आहे ऐं मां खेसि भेटा पेश करण वारो प्रोग्राम खणी अवां जी ख़िदमत में हाज़िर आहियां। उमेद त सिंध हिंद तोणे दुनिया जी कुंड कुड़छ में रहंदड़ सिंध जा आशिक़ ख़ुशि ऐं ख़ैरियत सां हूंदा। मुंहिंजी दुआ आहे त तव्हां जिते बि हुजो पंहिंजी मादर भूमि सिंध लाइ सोचींदा रहो ऐं इन जे ॾुखनि सूरनि जे ख़ात्मे ऐं इन जी ख़ुशहालीअ लाइ सोचींदा ऐं पतोड़ींदा रहो। सामाईन, सिंधी ॿोली ऐं सिंधी इल्मु, अदब ऐं क़ौमी जदोजहद जो अज़ीम नालो साईं कीरत बाबाणी खे भेटा पेश करण वारे हिन प्रोग्राम में जिन अदीब, दानिश्वर ऐं क़ौमी जदोजहद सां सलाड़ियल अॻवाननि जा वीचार पेश कंदासूं, उन्हनि में ताज जोयो, नवाज़ ख़ान ज़ौर, शौकत हुसैन शोरो, अदल सूमरो ऐं जावेद सोज़ हालाई शामिल आहिनि। साईं कीरत बाबाणी जंहिं पंहिंजी समूरी हयाती इल्मु, अदब, ॿोली ऐं क़ौमी जदोजहद लाइ अर्पे छॾी, हिन सफ़र में साईं कीरत बाबाणी, साईं जीएम सैयद, हशू केवल रामाणी, कामरेड सोबो ज्ञान चंदाणी, कामरेड हैदर बख्श जतोई, मोहम्मद इब्राहिम जोयो, शेख अयाज़, काज़ी फैज़ मोहम्मद, एजी उत्तम ऐं गोबिंद मालीअ सां गॾिजी कमु कयो। हिन जे अहिड़े कम सबबि सिंध दुश्मन कुवतुनि हिन जे वजूद खे बर्दाश्त न कयो। हिन खे 11 महीना जेल जी भोगना बर्दाश्त करणी पई। जीअं ही जेल खां ॿाहिरि आयो त हिन वरी कामरेड हैदर बख्श जतोई, साईं जेम सैयद ऐं ॿियनि अॻवाननि सां गॾिजी क़ौमी जदोजहद में सलाड़िजी वियो। नेठि हुकूमत पाकिस्तान खेसि मुल्क दुश्मन करार ॾेई ज़बरदस्ती जलावतन कयो। हिन हिंद में बि सिंधी ॿोली ऐं सिंधियुनि लाइ पंहिंजो कमु तेज़ी सां जारी रखियो। पाण काफ़ी किताब लिखियाऊं, शाइरी कयाऊं। मैक्सम गोरकीअ जो जग मशहूरु किताब मां जो सिंधीअ में तर्जुमो कयाऊं। हिंद में सिंधी ॿोलीअ खे क़ौमी ॿोली जो दर्जो ॾियारण में तमामु अहम किरदारु अदा कयाऊं। हिन 2 रिसाला, हिकु सिंधीअ में माहवार सिंध सुजाग ऐं ॿियो अंग्रेज़ीअ में सिंध राइज़िस बि जारी कया। सामाईन, साईं कीरत बाबाणीअ जे क़ौमी तोणे इल्मी अदबी ख़िदमतुनि ते तमामु घणो ॻाल्हाए सघिजे थो। इन करे बहितर आहे त असां अॼोके प्रोग्राम में शामिल क़ौमी दानिश्वरनि जा वीचार अवां जी ख़िदमत में पेश कयूं। असांजा महिमान आहिनि ताज जोयो, नवाज़ ख़ान ज़ौर, शौकत हुसैन शोरो, अदल सूमरो ऐं जावेद सोज़ हालाई। ताज जोयो ॻाल्हाए रहियो आहियां। कीरत बाबाणी, साईं जीएम सैयद, हशू केवल रामाणी, सोबे ज्ञान चंदाणी, शेख अयाज, हैदर बख्श जतोई, मोहम्मद इब्राहिम जोए, काज़ी फैज़ मोहम्मद, एजे उत्तम ऐं गोबिंद मालीअ जो साथी हो। ही सिंध में सकरन तालके जे ॻोठ मोरी इलाइक़े में ॼाओ हो ऐं हिन पंहिंजी स्कूली तइलीम जेको DC हाई स्कूल नवाबशाह हिन वक़्तु खोजा हाई स्कूल सॾिजे थो, उनजे विल्स ब्रांच में हासिल कई हुई ऐं उते शागिर्दीअ दौरान उस्ताद रोचीराम थामाणीअ जी तरबियत ऐं सिखिया में जेका आहे हिन में क़ौम परस्तीअ जो सलो पैदा थियो। सिंध अंदरि मज़दूर ऐं शागिर्द जिदोजहद सां गॾु मुल्क जे आज़ादीअ जी तहरीक में कांग्रेस जे असर हेठि हिसो हिन वरितो
स्कूली जीवन में प्रभात फेरियूं ॾींदो हो ॿियनि साथियुनि सां गॾिजी ऐं पंफलेट लिखी विराईंदो हो। क़ौमी ॾींहं मल्हाइण जूं मशगूलियूं बि हिन जूं आम रहियूं। हिन शोभे ज्ञानचंदाणी ऐं हशू केवलरामाणीअ जे संगत में सिंध स्टूडेंट कांग्रेस में जदोजहद कई ऐं उनजो सेक्रेटरी रहियो ऐं सॼी सिंध जो दौरो कयईं। विरांगे वक़्तु ही पाणे न वियो, पर पाकिस्तान जी उन वक़्त जी गवर्नमेंट हिनखे मुल्क दुश्मन करार ॾेई सिंध छॾे वञण जो हुकुमनामो ॾिनो ऐं नतीजतन ही पहिरीं 11 महीना हिनखे जेल में रखियो वियो हो ऐं आज़ादीअ खां पोइ कुझु वक़्तु ही हैदराबाद जतोई ऐं साईं GM सैद वटि रूपोश रहियो ऐं पर ऐं हारी हक़दार अख़बार बि संभालियईं, पर CID हिन जो पीछो न छॾियो ऐं गवर्नमेंट जे इन हुकुमनामे ते त तूं मुल्क जो हक़दार ऐं मुल्क छॾे वञ। पोइ हिन मजबूरन 1948 में खां पोइ मुल्क खे छॾियो, सिंध खे छॾियो ऐं उन ज़माने में पोइ हिन हिकिड़ो मज़मून लिखियो त तूं पुछी थो त मां उदास छो आहियां, ऐं उहो मज़मून हिन जो 1956 जे टिमाही महिराण रिसाले में छपियो। कीरत बाबाणी पंहिंजे जलावतनीअ खां पोइ हिंदुस्तान में केतिरनि समाजी अदबी ऐं सकाफ़ती तंज़ीमुनि सां भाॻियल रहियो। अखिल भारत सिंधी ॿोली ऐं साहत सभा तंज़ीम जो 18 सालनि ताईं सदर रहियो। हिन तंज़ीम जी जिदोजहद 1956 खां 67 ताईं जेका हली, उन में हिन सिंधी ॿोलीअ खे पंहिंजे साथियुनि सां गॾिजी, जंहिंमें उत्तम हो, गोबिंद माली हो, कीरत असांजी पोपटी हीरानंदाणी हो, असांजो कृष्ण राई हो, कृष्ण खटवाणी हो, अर्जन शाद हो, लक्ष्मण कुमल हो, हीरो ठकुर बि सूरत में, नंदन में जेठो लालवाणी ऐं ॿियनि सभिनी सां गॾिजी हिन जिदोजहद हलाई, जंहिंमें टेकचंद मस्त बि शामिल हो, मोहन कल्पना बि उन में शामिल हो, ॿिया सिंध जा जेके बि अदीब हुआ उन्हनि वॾी जिदोजहद हलाई ऐं अखिल भारत ऑल इंडिया सतह जा सेमिनार कोठाया, जंहिंमें सिंधी ॿोलीअ खे क़ौमी ॿोली ऐं सरकारी ज़बान बनाइण लाइ हिननि जिदोजहद कई ऐं दिल्लीअ में पार्लियामेंट जे आॾो 52 ॼणनि सिंधी अलफ़ बे जा बेज सीने ते हणी बुख हड़ताल कई ऐं हिंदुस्तान जी गवर्नमेंट 10 अप्रैल 1967 ते हिन जिदोजहद ऐं इन घुर खे क़बूल कंदे हिंदुस्तान जे आइन जे 8 शेड्यूल में सिंधी ॿोलीअ खे क़ौमी ऐं सरकारी ज़बान जो दर्जो ॾिनो। इहो कीरत बाबाणीअ जो तमामु वॾो कारनामो आहे। हू सिंधी क़ौम परस्तीअ जो हिंद में वॾो ओञाण हो। सिंध में साईं GM सैद सिंधी क़ौम परस्तीअ जो ओञाण हो, त हिंद में कीरत बाबाणी तमामु वॾो ओञाण हो। अॼु असीं इहे सम्झूं था त सिंध GM सैद खां पोइ, शोभे खां पोइ, अब्दुल वाहिद आरीसर खां पोइ हिकु भेरो वरी छोरी छिनी थी वई आहे, जो कीरत बाबाणीअ जहिड़ो देव कामत ऐं देवमालाई किरदार जेको आहे असां खां विछड़ी वियो आहे। हिन जी ख़्वाहिश हुई, हू आख़िर वक़्त में बीमार हो, हिन जी ख़्वाहिश हुई त जेकॾहिं मूंखे वीज़ा मिले त आउं जहाज़ जो सफ़र करे व्हील चेयर ते बि वञी कराचीअ में पंहिंजी सिंध माता जी सरज़मीन खे चुमां, पर तारीख़ जो इहो वॾी सितमदरी आहे जो 92 सालनि जो बुढड़ो पंहिंजे धरतीअ ते पहुची न सघियो ऐं धरतीअ खे हुनजी चुमी अध में रहिजी वई। कीरत बाबाणी सियासी हवाले सां त तमामु वॾो आम किरदार हो, पर अदबी हवाले सां बि हुनजो तमामु वॾो पोरियो आहे। हुनजे कहाणियुनि जा कुझु किताब छपियल आहिनि, जिन में हूअ जो दर्द दिल में समाइजी न सघियो, न लैला न मजनू ऐं अमी सभु नंगा निकिता हो, इहे 4 हुनजे कहाणियुनि जा मजमूआ आहिनि। उनखां सवाइ तनक़ीद ते, अदब में क़दरनि जो सुवाल
ऐं जेको आहे सिंधी कहाणी विरहाङे खां पोइ तंहिंखां पोइ ओख ड्रोख चूंड सिंधी मज़मून पेही मंझि पाताल अमुन जे उफ़क़ ॾांहुं इहे जेके इन जा किताब आहिनि उहे तनक़ीद ऐं मज़मून जा किताब आहिनि। विरहाङे खां पोइ सिंधी कहाणीअ जो जाइज़ो जेको किताब आहे उहो तमामु वॾी अहमियत जोॻो आहे। संदसि 2 नाटकनि जा मजमूआ छपियल आहिनि, सूर्य सॾु कयो ऐं धरतीअ जो सॾु। कीरत बाबाणी शाइरी बि कंदो हो, हुनजे शाइरीअ जो हिकिड़ो किताब आहे लिखियो लियाका पाई। उनखां सवा मालवा मैक्सिम गोरकीअ जे नावेल जो तर्जुमो हिन कयो। कूली मुल्क राज आनंद जेको मशहूरु कम्यूनिस्ट अॻुवाण हो, उनजे नावेल जो हिन तर्जुमो कयो। उनखां सवा हिन जी शाइरीअ जो किताब लिखियो लियाका पाई छपियल आहे। संदसि 2 अहम किताब जेके तमामु वॾी हैसियत रखनि था, उनमें अधु सदीअ जो सफ़र यानी अधु सदीअ जा ख़त जंहिंखे हुन नालो ॾिनो सो सॾु सो पढ़ाॾो छपियल आहे। उनखां पोइ सिंधियुनि जो सफ़र हिकिड़ो आम किताब आहे जंहिंमें सिंधी ॿोलीअ जे हलचल जो समूरो दस्तावेज़ शामिल आहे। ऐं ही किताब हुन पंहिंजे साथियुनि मोहन गेहाणी ऐं हरी पंकज सां गॾिजी लिखियो। उनखां सवा मराठी अदब जी तारीख़ बि हुन सिंधीअ में तर्जुमो कई। कीरत बाबाणी 2 रिसाला कढंदो रहियो आख़िर ताईं, हिकिड़ो सिंध सुजाग माहवार सिंधीअ में ऐं सिंध राइज़िस अंग्रेज़ीअ में रिसाला कढिया। आउं सम्झां थो त सिंधी अदब ॿोलीअ ऐं सकाफ़त जी तरक़ीअ लाइ कीरत बाबाणीअ जो किरदारु सिंध जी तारीख़, सिंध ऐं हिंद जी अदबी तारीख़ विसारे न सघंदी, छाकाणि त ही सिंध जो उहो सूर्य पुट हो जंहिंखे सिंध सदियुनि ताईं यादि रखंदी। शेख आज़ हिन शख़्स लाइ चयो हो त कीरत ओ कीरत, कीरत ओ कीरत, तोजा कई सिंध लाइ केर करे कीरत। वाकई जीअं शाह ऐं शेख आज़ सिंध खे सूरत ॾिनी, जीअं GM सैयद ऐं मोहम्मद इब्राहिम जो पोरियो आहे, ईअं कीरत जो पोरियो बि सिंध जी तारीख़, सिंधी अदब जी तारीख़ ऐं सिंध जे सियासत जी तारीख़ विसारे न सघंदी। कीरत बाबाणीअ खे सुर्ख सलाम। साथियो दोस्तो, रेडियो वॉइस ऑफ सिंध जा ॿुधंदड़ो, आऊं रेडियो वॉइस ऑफ सिंध तां तव्हां सां मुखातिब आहियां, तव्हांजो दोस्त, तव्हांजो भाउ नवाज़ खान ज़ौर। दादा कीरत बाबाणी जे लाइ सिंध जे अंदरि एतिरो ई एतिराम आहे जेतिरो एतिराम साईं जेम्स सैयद जे लाइ। सिंध जा बाशऊर माण्हू दादा कीरत बाबाणी खे अहम सम्झंदा रहिया तो जेको किरदारु अदा थो करे हिंद में ऐं हिंदुस्तान जे अंदरि जेको सिंध जे मौक़ुफ़ क़ौमी फ़िक्र ऐं सिंधियत जे हवाले सां जेको कमु करे रहियो आहे उहो एॾो अहम आहे जेको सिंध जे अंदरि साईं जेम्स जो फ़िक्र। इहो ई कारण आहे जो सिंध जा बाशऊर हल्का उनखे हिंदुस्तान ॿियो GM सैयद या हिंदुस्तान जो GM सैयद या हिंदुस्तान जे सिंधियुनि जो GM सैयद कंदा रहिया। हू हिंद जो ॿियो GM सैयद हो जेको सिंध खां ॿाहिरि सिंधियत जी प्रचार जो ऐं सिंध जे क़ौमी फ़िक्र जो हिकिड़ो अहम उहिञाण हो। दादा कीरत बाबाणी हिंद जे अंदरि सिंधियत खे न रुॻो बरक़रार रखण जे लाइ पर उनजी वातचीत जे लाइ, उनजे वाधारे जे लाइ, उनखे उते सगारो करण जे लाइ जेको किरदारु तारीख़ में उहो अणमिट रहे, उहो हमेशह जेको यादि रखियो वेंदो, हमेशह जीअरो रहे। दादा कीरत बाबाणी हिकिड़े पासे उते सिंधियुनि खे मेड़े मुठ करण जी कोशिशि कंदो रहियो। हितां जेके सिंधी हिंदुस्तान विया विरहाङे जे नतीजे में, विरहाङो उहा बदकिस्मती आहे जेका अञा ताईं सिंध ते मथां बीठल आहे। विरहाङो उहो फट जेको भरिजी नथो बंदि ऐं जंहिंजे लाइ अयाज़ जो शेर चई सघिजे थो त पंहिंजा फट पुराणा हा या ई वेजायाणा हा। विरहाङो कंहिं पुराणे फट वांगुरु अॼु बि सिंध जे वजूद में चिके थो, बरे सगीर जे वजूद में चिके थो। विरहाङे खां पोइ जेके सिंधी हितां विया
दादा कीरत उते उन्हनि खे मेड़े मुठ करण जे लाइ, उन्हनि जे विच में राब्ता बरक़रार रखण जे लाइ ऐं उन्हनि खे हिक ॿिए सां सलाड़े रखण जे लाइ जदोजहद कंदो रहियो, जाखोर ऐं कोशिशूं कंदो रहियो। ॿिए पासे हुन हिंदुस्तान जे अंदरि सिंधी अदब जी तरक़ी, इर्तिका ऐं वाधवीद जे लाइ कमु कयो। को ॿूटो पंहिंजी धरती तां पटिजी जेकॾहिं ॿी कंहिं धरती ते नासाज़गार आब हवा में लॻंदो आहे, उन खे पंहिंजो वजूद बचाइण जे लाइ आम हालतुनि खां वधीक जाखोर करणी पवंदी। कुदरत समूरनि साहदारनि में मेटाबॉलिज़म जो अमल रखियो आहे, भञ घड़ जो अमल रखियो आहे। ऐं साइंस चए थी त जेकॾहिं वजूदनि जे अंदरि मेटाबॉलिज़म जो अमल न हुजे हा त शायदि उहे पंहिंजो वजूद बरक़रार न रखी सघनि हा। साहदारनि में जेकॾहिं मेटाबॉलिज़म जो भञ घड़ जो अमल न हुजे हा त उहे पंहिंजो वजूद बरक़रार रखी न सघनि हा। ऐं भञ घड़ जो अमल हीअ आहे त तब्दील थियल हालतुनि जे अंदरि, तब्दील थियल माहौल जे अंदरि जिस्म उहे समूरा आंसर जेके उनजे लाइ नुक़सानकार हूंदा आहिनि, उनखे रेज़िस्ट कंदो आहे, उनखे थुकारींदो आहे, उनखे परते कंदो आहे, उहे समूरा आंसर जेके उनजे लाइ फलदायक, लाभायता ऐं उनजे बचाव जे लाइ ज़रूरु हूंदा आहिनि, उन्हनि खे फंजाईंदो आहे, उनखे पंहिंजे वेझो कंदो आहे, उन्हनि खां कमु वठंदो आहे, उनखे कोशिशि कंदो आहे। ऐं आउं सम्झां थो त मेटाबॉलिज़म रुगो जिस्मनि ते लागू नथो थिए। मेटाबॉलिज़म जो अमल जेको आहे सो इंसान ते, तबक़नि ते ऐं क़ौमनि ते बि लागू थिए थो। हा, किथे वो फिज़िकली तौर ते कमु थो करे, ऐं जॾहिं उहो क़ौमनि ते लागू थिए थो त फिलासॉफिकली फिक्री ऐं सियासी नुक़्ते निगाह खां असरअंदाज़ थो, समाजी अंदाज़ सां कमु थो करे, सियासी ऐं फिक्री अंदाज़ सां कमु थो करे। त हितां जेके सिंधी विरांगे जे नतीजे में पंहिंजी धरती तां तरजी विया, दादा कीरत बाबा हाणे हुते हिननि जे लाइ कमु कयो, उनखे मेड़े मुठ कयो, उनखे गॾु करे रखियो ऐं ज़िंदगी जे लाइ समूरा उहे समर जेके ज़रूरी हुआ उहे किथे करण जे लाइ उहो पंहिंजी जाती सां, पंहिंजी बिरादरी सां, पंहिंजी क़ौम सां गॾिजी ऐं उन कोशिशि कई त उन्हनि खे रखे। ऐं दादा सिंधी अदब जी वाधवी जे लाइ त तमामु वॾो किरदारु अदा कयो। न रुगो इहो, उन अदब जे लाइ कुझु सिंधी ॿोली जी बका ऐं वाधवी जे लाइ बि तमामु वॾो कमु कयो। ख़ासि तौर ते देवनागरी लिपि जे मामले ते हुन ते वॾो किरदारु अदा कयो। मोहन कल्पना, दादा कीरत बाबाणी, लक्ष्मण कोमल ऐं ॿिया केतिरा ई अजीब हुआ जेके देवनागरी लिपि जे ख़िलाफ़ स्टैंड वठी बीठा। उन्हनि चयो सिंधी लिपि जेका उहा ई बरक़रार रहणु खपे। हीअ त वायात ऐं लो ॻाल्हि आहे, बेकार ऐं फिज़ूल ॻाल्हि आहे त सिंधी जी लिपि जेका आहे अरबी लिपि बाबा सिंधी लिपि आहे जेको सो कुझु आलमन खणी ॿ टे लफ़्ज़ जेको अरबी जा विझी छॾिया जेके बि गैर ज़रूरी हुआ। असांखे फे फीथो ॾियण जी कहिड़ी, फे फानोस ॾियण जी कहिड़ी ज़रूरत आहे? असांजो फे फीथो जेको त शानदार लफ़्ज़ आहे। जेकॾहिं फातिमा फातिमा थी पिया त कहिड़ो आसमान किरी पिया। सिंधी में ॿाराड़ी में अॼु बि फातिमा खे फातिमा चयो हुई। ईअं ॿोलियूं ॿियनि ॿोलियुनि जे लफ़्ज़नि खे, नालनि खे पंहिंजनि अंदाज़नि ऐं लहजनि में पंहिंजाईंदियूं आहिनि, उन्हनि में उचारींदियूं आहिनि ऐं उहे ॾाढा ख़ूबसूरत थी पवंदा आहिनि। जेकॾहिं ॿाराड़ी जो को माण्हू पंहिंजी धीउ खे फातिमा करे चवंदो आहे, एॾो प्यारो लॻंदो आहे जो आउं सम्झां थो त ओॾो भलो उचार फातिमा नथो थी सघे। हरू भरू जेको फे तोए ज़ोए इन क़िस्म जा जेको कुझु लफ़्ज़ जेके वधाए छॾिया आहिनि, शायदि उहे लफ़्ज़ गैर ज़रूरी आहे, पर उन्हनि ॾेई छॾिया, उहे मुस्तमल थी विया आहिनि। ठीकु आहे, पर लिपि जेका आहे उहा पोइ बि सिंधी रहंदी आहे, उनखे अरबी चवण ई न जुगाए। उन ते उन स्टैंड वरितो ऐं उनखां वॾो जेको उनजो कारनामो उहो इहो सियासी तौर ते पंहिंजो पाण खे सिंधी आज़ादी जी तहरीक सां सलाड़े रखियो। साईं जेम्स जा किताब जॾहिं सिंध में न छपिजी सघंदा त हिंद मां इन करे छपबा हुआ जो हुते कीरत बाबाणी वेठो। ऐं नथो सम्झां त अॼु सिंध जे कंहिं अहिड़े अदीब जो जेको सरकार जे अताब हेठि आयल हुजे, हुनजो किताब हिंदुस्तान मां छपिजे, इनजे करे जो अॼु कीरत बाबाणी हुते मौजूदु न आहे। उहो असांखे अॼु मोकिलाए वियो आहे त कीरत बाबाणी सिंध जो उहो
सचार पुतो जेको हमेशह पाण खे सिंधियत सां सलाड़े रखंदो, सिंध जे क़ौमी कास सां क़ौमी मक़सद सां सलाड़े रखंदो। ऐं उन सिलसिले में कहाणियूं लिखियूं, आतम कहाणी लिखी। तो हिकु हिकु सिंधी ॿोली, अदब ऐं सियासत ऐं समाजी ख़िदमतनि जो अहिड़ो किरदारु आहे जेको न रुॻो हिंद जे अंदरि पर सिंध जे अंदरि बि हमेशह यादि रखियो वेंदो। सम्झां थो त दादा कीरत बाबाणी जे लाॾाणे सां हिंदुस्तान जे अंदरि सिंधी सिफ़ारत जो दौरु पूरो थी वियो। मां नथो सम्झां हाणे को अहिड़ो किरदारु हुते बचियो हुजे जेको सिंध जो केस ईअं विड़े जी कीरत बाबाणी विढ़ंदो। हिन जे करे कीरत बाबाणी जो विछोड़ो जेको आहे उहो सिंध जे लाइ एॾो वॾो सान्यो आहे जो ॾारी साहिब जो विछोड़ो। साईं जेठ सैद बशीर ख़ान कुरैशी, अब्दुल वाहिद आरिफ़ ऐं कीरत बाबाणी, ये 4 विछोड़ा जेके आहिनि, ये 4 लाॾाणा जेके आहिनि, उहे सिंध जे लाइ एॾो वॾो खाल छॾे विया आहिनि जो नथो सम्झां थो कॾहिं भरिजी सघनि था। सो कीरत जो देहानत करे वञणु हिकु दौर जो देहानत करे वञणु आहे, हिकु दौर जी पुॼाणी आहे। ऐं बदकिस्मती सां हिंद जे अंदरि उहा सिंधियत जी पुॼाणी आहे। ऐं दादा कीरत बाबाणी खे ख़राज तफ़सील पेश कंदे दुआ थो करियां त रब पाक खे सुर्ग में जाइ ॾे ऐं हुते वेठल हिंद में वेठल ॿियनि सिंधियुनि खे रब सां या फाञा या सघ ॾे जो हे दादा कीरत जे रस्ते ते हलनि ऐं दादा कीरत वांगुरु ई सिंधियत जो अलम बुलंद कनि। छाकाणि जो फ़र्द गुज़ारे वेंदा आहिनि ऐं उन्हनि जे पोयां जेके हूंदा आहिनि उन्हनि जा अलम किरण न ॾींदा आहिनि, उन्हनि जा झंडा जेके आहिनि उहे निगून थियण न ॾींदा आहिनि। तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी। इजाज़त ॾींदा नवाज़ खान ज़ोर जे पाण वरी ॿिए भेरे मिलंदासीं। सिंध सलामत, साथ सलामत। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। मोहतरम शौकत हुसैन शोरे। कीरत बाबाणी पंहिंजी सॼी हयाती सिंधियत ऐं सिंधी ॿोली जी बका जे लाइ जाखोड़ करण जे लाइ अर्पे छॾी। हू सिंधी ॿोली, सिंधियत, सिंधी सकाफ़त जो सचो सिपाही हो। नंढे हूंदे खां वठी सियासत में हिसो वठणु शुरू कयो। अञा नवाब शाह जे हाई स्कूल में पढ़ंदो हो त उन वक़्तु हुन शागिर्दनि में अंग्रेज़नि जे ख़िलाफ़ु देश खे आज़ादु कराइण जे लाइ जदोजहद शुरू कई। हू पहिरीं शहर जी सतह ते शागिर्द अॻुवाण हो, पोइ नवाबशाह ज़िले जी सतह ते, पोइ सिंधी सतह ते ऐं आख़िर हिंदुस्तानी सतह ते शागिर्द अॻुवाण जी हैसियत सां हुनखे मञियो वियो। हुन मैट्रिक पास करण खां पोइ DJ सिंध कॉलेज कराची में दाख़िला वरिती ऐं उते स्टूडेंट्स यूनियन जो जनरल सेक्रेटरी चूंडियो वियो। ऐं इन विच में हुन जी मुलाक़ात नंढे खंड जे महान ॾाए हशू केवल रामाणी ऐं सूबे ज्ञान चंदाणी सां थी। उन्हनि जे असर हेठि हुन कांग्रेस पार्टीअ खे छॾे कम्यूनिस्ट पार्टीअ में शामिल थी वियो। सिंध में दादा कीरत अटकल 27 साल रहियो ऐं हुन सिंध जे ॾुचड़ तबिके हारियुनि ऐं मज़दूरनि जे हक़नि जी हिफ़ाज़त लाइ जदोजहद कई। ऐं इन सिलसिले में जॾहिं कम्यूनिस्ट पार्टीअ ते पाबंदी पई त दादा कीरत खे गिरफ़्तार करे कराची जे सेंट्रल जेल में बंदि कयो वियो, जिते 11 महीननि खां पोइ आज़ादु थियो ऐं हुनखे कराची बदर कयो वियो। हू हैदराबाद में अची कामरेड हैदर बख्श जतोई सां मिलियो। कामरेड हैदर बख्श जतोई हुनखे हारी अख़्तार प्रेस ऐं हारी अख़्तार अख़बार हुनजे हवाले कई त तूं हलाए, पर CID वारा हुनजे पोयां लॻा वतिया ऐं हुनखे एतिरो तंग कयूं जो कामरेड चयो त तूं भला कुझु ॾींहंनि जे लाइ वञी हिंदुस्तान मां चकर हणी अचु। हू अञा हिंदुस्तान वञण जी तयारीअ में हो त हुकूमत पाकिस्तान तरफ़ां हुन ते हुकुम जी तामील कराई वई त तोखे हितां जलावतन कयो वञे थो, तूं हिंदुस्तान हलियो वञ। हू कराची में सामूंडी जहाज़ में चढ़ी
बम्बई रवानो थियो ऐं 8 मई 1949 में उहो सिंध जा वण छॾे हिंदुस्तान पहुतो ऐं उनखे वरी सिंध ॾिसणु नसीबु कान थी। हुन नालो ब्लैक लिस्टेड कयो वियो हिन हद ताईं जो हुन जॾहिं बि वीज़ा लाइ अप्लाई कयो सिंध अचण जे लाइ तॾहिं हमेशह इनकार कयो वियो। ऐं हिकु दफ़ो त ईअं बि थियो त हुनजे पासपोर्ट ते ऑफिसर कंहिं भुलिजी वीज़ा हणी छॾी ऐं अधु कलाक अंदरि हुनखे अहसासु थियो त हीअ त ब्लैक लिस्टेड आहे। पोइ यकदमि पासपोर्ट वापसि घुराए हुनखे रद्द कयो वियो वीज़ा खे। दादा कीरत जॾहिं हिंदुस्तान पहुतो त उते सिंधियुनि जी हालति ॾिसी उहो परेशान थी वियो त सिंधी पंहिंजी सिंधियत ऐं सिंधी ॿोली जी सुञाणप विञाए रहिया हुआ। जेके कांग्रेस जा सिंधी लीडर हुआ उन्हनि मर्कज़ी सरकार जे तइलीम खाते ते ज़ोर भराए अरबी सिंधी सूरत ख़ती ख़तमु कराए देवनागरी सूरत ख़तीअ खे लागू करायो हो। ऐं जॾहिं हिंदुस्तान जो आइन पार्लियामेंट पास कयो त उन में हिंदुस्तान जे सभिनी सूबनि जी ॿोलियुनि खे क़ौमी ज़ुबान तस्लीम कयो वियो हो सवाइ सिंधीअ जे, छो त सिंधीअ जो पंहिंजो को सूबो कोन हो। ऐं कीरत बाबाणी इहा हालति ॾिसी एॾो परेशान थियो जो हुनखे लॻो त ईअं त हिंदुस्तान में जेके असां सिंधी लॾे आया आहियूं से त ख़तमु थी वेंदासीं, असांजी जेका सुञाणप आहे उहा ख़तमु थी वेंदी। पोइ हुन उते जे अदीबनि लेखकनि शाइरनि सां गॾिजी जदोजहद शुरू कई। अखिल भारत सिंधी ॿोली ऐं साहित्य सभा जो बुनियादु विधो ऐं उन हेठि जदोजहद शुरू कई। ऐं हुन पाण लिखियो आहे त मूं सोचियो त कम्यूनिस्ट तहरीक खे त घणा कीरत मिली वेंदा पर सिंधी ॿोली ऐं सिंधियत खे बचाइण वारा तमामु थोरा आहिनि। इन करे हुन कम्यूनिस्ट तहरीक खे आलूदा चई पंहिंजी बाक़ी जेका ज़िंदगी हुई सा सिंधियत ऐं सिंधी ॿोलीअ जे लाइ वक़्फ़ु करे छॾी। ऐं हुन जदोजहद जो नतीजो इहो निकितो त नेठ इंडिया जी सरकार मजबूर थी अप्रैल 1967 में हिंदुस्तान जे आइन में सिंधी ॿोलीअ खे बि क़ौमी ज़ुबान तस्लीम कयो। ऐं अॻियां हली हिन जदोजहद इहो बि रंग लाथो त हिंदुस्तान हुकूमत जी तइलीम खाते अरबी सिंधी सूरत ख़तीअ खे वरी बरक़रार रखियो पर साॻिए वक़्तु देवनागरी लिपीअ खे बि क़ाइमु रखियो। इन करे दादा कीरत चयो त असांजी जेका जदोजहद आहे उहा अञा जारी रहंदी ऐं जेसि ताईं सिर्फ़ु अरबी सिंधी लिपीअ खे तइलीम खाते वारा तस्लीम नथा कनि। दादा कीरत 50 साल जेके हुआ से इन जदोजहद में गुज़रिया ऐं इन हद ताईं जो हुनजे घर वारनि खे शिकायत हुई त हू जेतिरो टाइम सिंधियत ऐं सिंधी ॿोली जी तहरीक हलचल खे थो ॾिए ओतिरो घर खे टाइम कोन थो ॾिए। पर हू कमिटेड माण्हू हुओ, हुनजी सिंधियत ऐं सिंधी ॿोलीअ सां कमिटमेंट हुई ऐं हुन पंहिंजी ज़िंदगी हुन लाइ वक़्फ़ु करे छॾी हुई। हुनजी क़ाइमु कयल अखिल भारत सिंधी ॿोली ऐं साहित्य सभा तरफ़ां सेमिनार ऐं कॉन्फ्रेंस खां सवाइ हर साल एवॉर्ड ॾिना वेंदा आहिनि। उन्हनि एवॉर्डनि में सिंध जे लाइ बि उन्हनि 2 एवॉर्ड रखिया आहिनि, हिकु सिंध अदीब जो एवॉर्ड ऐं ॿियो सिंध फ़नकार जो एवॉर्ड। त गुज़िरियल ताज जोईअ खे बि इहो सिंध अदीब एवॉर्ड मिली चुको आहे। गुज़िरियल साल अदल सूमरे खे इहो एवॉर्ड मिलियो ऐं हिन साल इहो एवॉर्ड मूंखे ॾिनो वियो। हिन साल जी 14 मई ते इहो एवॉर्ड फंक्शन थियणो हो। मूं वीज़ा जे लाइ अप्लाई कयो, वीज़ा में थोरी देरि थी वई। उन खां अॻु में 7 मई ते दादा कीरत लाॾाणो कयो ऐं 14 मई ते उते पहुतोसि फंक्शन वारे ॾींहं ते। ऐं मूं उते दोस्तनि खे चयो त दादा कीरत जो को पुटु हुजे त हुन सां उज़ुर खाई करियां। पोइ हुननि मूंखे अरुण बाबाणी जेको हुनजो पुटु आहे त सिंधी जो तमामु सुठो शाइरु आहे, सिंधीअ में हिंदीअ में अंग्रेज़ी में शाइरी कंदो आहे ऐं कालमूं बि लिखंदो आहे, उन सां मिलायो। ऐं उन मूंखे चयो त बाबा वसियत करे वियो त मुंहिंजूं कुझु हाठियूं जेके आहिनि से सिंध मोकिलिजो सिंधू नदीअ में परवाह करण जे लाइ। उहे हाठियूं असां रखियूं आहिनि ऐं जेके तव्हां खणी वञो तव्हांजी महिरबानी थींदी। मूं चयो महिरबानी ॻाल्हि कोन्हे, इहो त पाण ताईं असां सिंध वारनि खे मान पिया ॾियो ऐं आउं इहे हाठियूं ज़रूरु खणी वेंदुसि। इहे हाठियूं आउं
जून में उतां मोटी आयो हुउसि इंडिया मां ऐं इतफ़ाक़ इहो थियो त मूंखे दिलि जी तकलीफ़ थी पई, मूं बाईपास सर्जरी कराई ऐं उनखां पोइ वरी दरिया में ॿोॾि अची वई। ताज सां सलाह कयमि, ताज चयो त इहा ॿोॾि जो पाणी लहे त पोइ इहा रस्म पूरी कंदासीं। जावेद सोज़ हलाई सामाइन अॼु कीरत बाबाणीअ जे लाॾाणे जे हवाले सां सिंधु दरिया अलमंज़र जामशोरे वटि जेका तक़रीब थी उन जे हाठियुनि खे सिंधु दरिया जे हवाले करण जे हवाले सां उन में मुख़्तलिफ़ अदीब, शाइर, समाजी ऐं सियासी कारकुन मौजूदु हुआ ऐं आऊं दादा कीरत बाबाणीअ जे उन सॼे जेको अदबी पोरियो आहे ऐं ख़ासि तौर ते सिंधी ॿोलीअ खे जंहिं तरीक़े सां बचाइण लाइ हुन कोशिशूं कयूं तमामु सारा जोगियूं आहिनि, कॾहिं बि न मिटिजी सघंदियूं, छो त जेके माण्हू पंहिंजे ज़मीन लाइ, धरतीअ लाइ सोचींदा रहनि था, पाण पतोड़ींदा रहनि था, और मुख़्तलिफ़ शिकिलनि में, अदब जी शिकिल में, शाइरीअ जी शिकिल में, कहाणियुनि जी शिकिल में, नावेल जी शिकिल में या तनक़ीद निगारी जी शिकिल में कंहिं न कंहिं तरीक़े सां उहो सॼो पोरियो जेको आहे सो ॿोलीअ जे सर्वाइवल, ॿोलीअ जे बचाव ऐं ॿोलीअ जी तरवीज लाइ शुमारु थिए थो। ऐं कीरत बाबाणी बिलाशुबा त सिंध जे अंदरि, सिंधी अदब जे अंदरि हिकिड़ो वॾो नालो रखे थो, जंहिं सिंधी अदब खे मुख़्तलिफ़ किताबनि सां न सिर्फ़ु मालामाल कयो पर हिकिड़े एक्टिविस्ट जी हैसियत में बि जेके लैंग्वेजिस जे हवाले सां सॼी दुनिया में जेके तहरीकूं आहिनि उन में उन तमामु वॾो किरदारु अदा कयो ऐं सिंधी ॿोलीअ खे बि हिंदुस्तान जे अंदरि क़ौमी ॿोली कराइण जो दर्जो ॾियण में कामयाबु थियो। त इन हवाले सां असीं ॾिसूं था त कीरत बाबाणीअ जे लाॾाणे सां हिकिड़ो ख़ाल सिंधी अदब जे अंदरि बि पैदा थियो आहे ऐं असां सम्झूं था त अॼोको ही प्रोग्राम उनजी हिकिड़ी ट्रिब्यूट हो त हुन जेको सिंध जे लाइ, सिंधी ॿोलीअ जे लाइ जेको पोरियो कयो आहे, सिंध जे माण्हुनि जो पोरियो कॾहिं बि ज़ाया न कयो आहे। महिरबानी। अवांजी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अदल सुमर मुंहिंजो नालो आहे साईं। मुंहिंजी बुनियादी सुञाणप हिकु शाइर वारी आहे, जेतोणीकि मूं हिकु उस्ताद जी हैसियत में नौकिरी कई ऐं कुझु तहक़ीक़ कमु बि कयो आहे, पर बुनियादी सुञाणप मुंहिंजी हिकु शाइर वारी आहे। ऐं साईं कीरत बाबाणीअ सां मुंहिंजी मुलाक़ात मुंबई में 2005 में थी हुई ऐं तमामु घणी गर्मजोशी सां हुन सां कचहरी थियूं ऐं हुननि सां हिकिड़ी यादगार मुलाक़ात। हिकिड़ो सिंध जो अज़ीम अदीब ऐं हिकिड़ो सिंधियत परस्त, जीअं सिंधियत जी जेका मशाल हुई उनखे हिंदुस्तान में रोशन रखियो ऐं हितां जेका सिंध जी जेका बारियल मशाल हुआ उन उते उजामण कोन ॾिनी। सिंधी ॿोलीअ खे क़ौमी ॿोली दर्जो करार ॾियणु ऐं तइलीमी निसाब में शामिलु करणु, इहे सभु उनजूं काविशुनि जो हिकिड़ो नतीजो हुयो जो हुन ॿियनि साथियुनि सां गॾिजी करे उहो सिंधी ॿोली ऐं अदब लाइ पाण पतोड़ियो ऐं आख़िर ताईं पतोड़ींदो रहियो। न सिर्फ़ु इहा आहे त सियासी ऐं समाजी शौर, पर उन सां गॾु पंहिंजे वतन जो जेको शौर उन ॾिनो ऐं हिकिड़ो रिसालो सिंध सुजाग जे नाले सां सिंध राइज़िस उतां जारी कंदो हो ऐं आख़िर ताईं हुन पंहिंजी तहरीक खे क़ाइमु रखियो। वॾी महिरबानी। सामाईन, अवां सिंध ऐं हिंद जे महान अदीब, क़ौमी दानिश्वर साईं कीरत बाबाणीअ जे विछोड़े वारे ॾिहाड़े ते खेसि भेटा पेश करण वारो प्रोग्राम ॿुधी रहिया हुआ। सामाईन, असांजी इहा कोशिशि रहंदी आई आहे त सिंध ऐं सिंधी ॿोलीअ जी वाध वेझ लाइ जिन महान शख़्सियतुनि पंहिंजूं ज़िंदगियूं अर्पे छॾियूं उन्हनि खे ख़िराज तहसीन पेश कयूं ऐं पंहिंजी नए नसल खे उन्हनि जी ख़िदमतुनि खां वाक़ुफ़ु कयूं। प्रोग्राम जी पुॼाणीअ ते पंहिंजे मेज़बान इमदाद अली ओढो खे इजाज़त ॾींदा शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए। सदाईं गॾु। दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो। सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं इख़्लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिश्वरनि, सहाफ़ियुनि
उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शौरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़िन ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिकु नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए।